बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वेलकम बैक। पहिरें वीडियो में पाण अलजबरा जो बेसिक समझी आयासीं। अॼु अलजबरा जे बारे में मज़ीद सम्झाए। तो सब खां पहिरियां आहे अलजेब्रिक एक्सप्रेशन। अलजेब्रिक एक्सप्रेशन छा हूंदो आहे? पहिरें मां वीडियो में डिफाइन करे आहियो बेसिक, वरी बि जेको रिपीट कंदासीं। कलेक्शन ऑफ वेरिएबल्स एंड कॉन्स्टेंट्स कनेक्टेड बाय बेसिक ऑपरेशंस। कहिड़ा आहिनि बेसिक ऑपरेशंस? एडिशन, सब्ट्रैक्शन, मल्टीप्लिकेशन एंड डिवीजन। वेरिएबल्स एंड कांस्टेंट्स आहिनि, मां अॻ में डिफाइन करे आयो आहियां। सो इहे वेरिएबल्स एंड कांस्टेंट्स जेकॾहिं हिननि ऑपरेशन जे थ्रू पाण में ॻंढियल हूंदा, मसलन जीअं 3x + 5 इन जोड़ ज़रिए पाण में ॻंढियल आहिनि। सो ये x² + 3x + 1 हिते बि जोड़ ज़रिए, या हिते कट बि थी सघे थी, वंड बि थी सघे थी। सो इन्हनि बेसिक ऑपरेशन जे ज़रिए जेकॾहिं इहे वेरिएबल्स एंड कांस्टेंट पाण में ॻंढियल हूंदा, तो इन्हनि खे पाण अलजेब्रिक एक्सप्रेशन चवंदासीं। अलजेब्रिक एक्सप्रेशन जा बेसिक टे क़िस्म थींदा आहिनि, जंहिंमें सभ खां पहिरियों आहे पॉलिनोमियल एक्सप्रेशन, या आमतौर ते पाण हुनखे पॉलिनोमियल बि चवंदा आहियूं। ऐं ॿियो आहे रेशनल एक्सप्रेशन, ऐं टियों आहे इर्रेशनल एक्सप्रेशन। पॉलिनोमियल एक्सप्रेशन छा हूंदो आहे? बेसिकली पॉलिनोमियल एक्सप्रेशन खे पाण p ऑफ x सां ज़ाहिर कंदा आहियूं। लिखबो px आहे ऐं पढ़बो p ऑफ x आहे। पॉलिनोमियल एक्सप्रेशन उन अलजेब्रिक एक्सप्रेशन खे चवंदा आहियूं जंहिंजी डिग्री, ये जेको पावर आहे, इहो पॉजिटिव हुजे या ज़ीरो हुजे। जीअं हिते ॾिसो, x जो पावर छा आहे? 2। हिते x जो पावर छा आहे? 1 नज़र नथो अचे, मतिलबु 1। जंहिंमें बि पाण खे वेरिएबल जो पावर या कोएफिशिएंट नज़र न अचे, उते 1 जेको आहे हूंदो आहे। तो हर उहो अलजेब्रिक एक्सप्रेशन जंहिंमें वेरिएबल जो पावर जेका डिग्री आहे उहो पॉजिटिव हुजे या ज़ीरो हुजे, त उनखे पाण पॉलिनोमियल एक्सप्रेशन चवंदासीं। अच्छा, हीअ त थी वियो पॉजिटिव पावर, तो 2 थी वियो, हिते जीअं 1 थी वियो, ईअं 3 4 बि थी सघे थो। मां लिखंदो हलां 3x पावर 5 + 6x + 9, सो हिते पावर 5 आहे, पर पॉजिटिव हुजे। ऐं जेको पाण चवंदा त पावर 0 हुजे, उन सूरत में छा थींदो? उन सूरत में ही पाण खे अंग मिलंदा, यानी ही जेके अंग आहिनि नेचुरल नंबर 1 2 3 4 5, इन्ही खे पाण पॉलिनोमियल चई सघूं, पर छा चवंदासीं? पॉलिनोमियल ऑफ 0 डिग्री, यानी जंहिंजी डिग्री जेका आहे उहा 0 हूंदी। अच्छा, हिते ॿी बि हिकिड़ी सम्झण जी ॻाल्हि आहे। हिकु त पाण ॻाल्हि कईसीं त पॉलिनोमियल में जेको पावर आहे उहो पॉजिटिव हुजे ऐं या जेको आहे 0 हुजे, पर यादि रहे त पॉलिनोमियल में पावर जेको आहे उहो रेशनल नंबर्स में, यानी मे बी फ्रैक्शंस में न हूंदो आहे। 1/2 या 3/2 या 5/2। सो अहिड़ी सूरत में पावर न हुजे, स्पेशली ये 1/2, यानी इहो रेडिकल जे बराबरि आहे। सो रेडिकल कंहिं मथां अची वेंदो त पोइ उहो पंहिंजो पॉलिनोमियल एक्सप्रेशन न सराईंदो। यादि रहे, सिर्फ़ ऐं सिर्फ़ जेको आहे उहो पॉजिटिव हुजे या 0 हुजे, यानी मतिलबु होल नंबर कंहिं पावर में हुजे। बाक़ी अहिड़ी सूरत में फ्रैक्शंस में बि न हुजे ऐं नेगेटिव बि न हुजे, जेकॾहिं कंहिंजे मथां पावर जेको आहे उहो हीअं लिखियल आहे 3x पावर -2। सो अहिड़ी सूरत में बि इहो पॉलिनोमियल एक्सप्रेशन न आहे। अच्छा, उन खां पोइ आहे रेशनल एक्सप्रेशन। रेशनल एक्सप्रेशन हीअं हूंदो आहे p ऑफ x बाय q ऑफ x, यानी हिन फॉर्म में हूंदो आहे। यानी हुनजे डिनोमिनेटर में ही हिकिड़ो जेको आहे पॉलिनोमियल हूंदो आहे ऐं न्यूमरेटर में हिकिड़ो पॉलिनोमियल हूंदो आहे। जीअं मिसाल लिखे पियो आहे 3x + 1/x। सो हिते ही बि हिकिड़े क़िस्म जो पॉलिनोमियल आहे। ॾिसो, हिनजी डिग्री जेका आहे उहा 1 आहे, ऐं हिते ही बि जेको पॉलिनोमियल आहे जी डिग्री जेका आहे 1 आहे। यानी डिनोमिनेटर में हिकिड़ो पॉलिनोमियल हुजे ऐं न्यूमरेटर में हिकिड़ो जेको पॉलिनोमियल हुजे, पोइ वञी जेको पंहिंजो रेशनल एक्सप्रेशन थींदो आहे, ही फॉर्म में हुजे, px/qx फॉर्म में। अच्छा, हिते ॿी ॾिसो लिखियो पियो आहे, हाणे ही बि ॾिसो p/q फॉर्म में लिखियो पियो आहे, पर जीअं मां सम्झायो आहिनि त जाथे बि पावर हुनजो फ्रैक्शन फॉर्म में हूंदो त उहो पंहिंजो पॉलिनोमियल न हूंदो। ऐं हिते हिन लाइ ज़रूरी आहे त हिनजो डिनोमिनेटर ऐं न्यूमरेटर ऐं डिनोमिनेटर ॿई जेके आहिनि उहे पॉलिनोमियल हुजनि। हाणे हिते ॾिसो, हिनजो जेको डिनोमिनेटर आहे उहो पॉलिनोमियल न आहे, उनजो पावर जेको आहे उहो रेडिकल यानी 1/2 आहे। सो ही जेको आहे पंहिंजो पॉलिनोमियल एक्सप्रेशन, सॉरी रेशनल एक्सप्रेशन न थींदो, इहो जेको आहे पंहिंजो इर्रेशनल एक्सप्रेशन आहे। सो अच्छा, हाणे अचो इर्रेशनल एक्सप्रेशन ते। त उहो छा आहे? इर्रेशनल एक्सप्रेशन में हिनजो को न को जेको डिनोमिनेटर आहे या न्यूमरेटर आहे, इन्हनि मां को बि जेको आहे हिकिड़ो पॉलिनोमियल न हूंदो। जीअं हिते आहे, इन सूरत में वञी करे पाण खे उहो इर्रेशनल एक्सप्रेशन थींदो। जीअं हाणे हिते लिखियो पियो आहे 5x² + 3 में रेडिकल x आहे, जी हिते बि मां सम्झाया आहिनि। तो हिते ॾिसो, इन वारो जेको डिनोमिनेटर आहे इहो पॉलिनोमियल एक्सप्रेशन न आहे, तो इनजे करे ही जेको आहे पंहिंजो इर्रेशनल एक्सप्रेशन आहे। अच्छा, हीअं जेकॾहिं सिर्फ़ु लिखियो हुजे 1 रेडिकल x, उन सूरत में बि पंहिंजो इर्रेशनल एक्सप्रेशन आहे। अपान में जंहिं महिल बि अंडर अची वेंदो ऐं अंडर निकिरण जोॻो न हुजे, जीअं हाणे x आहे, त उहो पंहिंजो इर्रेशनल एक्सप्रेशन थींदो। अञा ही टियों मिसाल ॾिसो 6x + 9 अपान में रेडिकल x + 1। सो ही बि ॾिसो डिनोमिनेटर में छो त हिनजो
ही पोलिनोमियल एक्सप्रेशन ना है, सो ये भी पांजो इरेशनल एक्सप्रेशन। पोलिनोमियल कंसिस्ट ओनली वन टर्म इज कॉल्ड मोनोमियल। एड़ो पोलिनोमियल जैमें सिर्फ हिकड़ो टर्म होजे उनके मोनोमियल चइबो आहे। जीअं इहा आहे 3x x स्क्वायर 5 टर्म दरअसल कीअं चइबो आहे कि हिते ॾिसो ही लिखियल आहे 3x + 1, सो ही जोड़ जी निशानी ॾिनल आहे, ॿ टर्म पाण में अलॻि अलॻि थियल, यानी हिन हिकु हिकु जेको आहे पीस के पाण टर्म चवंदासीं। 3x अलॻि सां टर्म आहे, 1 जेको अलॻि सां टर्म आहे, जंहिंमें हिकिड़ो टर्म हूंदो उनखे पाण मोनोमियल चवंदासीं। अच्छा, जेकॾहिं अहिड़ो पोलिनोमियल जंहिंमें ॿ टर्म हुजनि तो उनखे छा चइबो, उनखे बाइनोमियल चवंदासीं। जीअं हिन में 3x ऐं 1 ॿ टर्म आहिनि, 6x स्क्वायर ऐं x ॿ टर्म्स आहिनि। अच्छा, अहिड़ो पोलिनोमियल जंहिंमें वरी टे टर्म्स हुजनि त उनखे छा चइबो, उनखे ट्राइनोमियल चइबो। जीअं ॾिसो ही 3x स्क्वायर + 6x + 1 हिन में टे टर्म आहिनि, पर अञा जेकॾहिं वाधारा टर्म हुजनि टिनि खां उनखे मल्टीनोमियल चवंदासीं पाण। अच्छा, डिग्री ऑफ पोलिनोमियल, डिग्री कीअं जी ॾिसंदा आहियूं उहो सम्झो डिग्री छा हूंदी आहे। पावर त पाण अॻु में पढ़ी आया आहियूं, डिग्री उनखे चवंदा आहियूं जेको बि एक्सप्रेशन में हाईएस्ट पावर हुजे, यानी वॾे में वॾो। जीअं हिते ॿ बि पावर आहिनि, टे बि पावर आहे, पर वॾो कहिड़ो पावर आहे, उहो 3 आहे। इन जे करे पाण डायरेक्ट इन जी डिग्री जेका आहे उहा 3 आहे। अच्छा, हिते जेकॾहिं ॾिसूं छा लिखियल आहे 4x पावर 5 9x + 6, सो हिते बि इन जी डिग्री पावर 1 आहे, इन जो 5 आहे, सो डिग्री कहिड़ी थींदी, जेको 5 आहे उहा थी वई। अच्छा, उन खां पोइ हीअं वेरिएबल अगरि ॿ हुजनि, मिक्स हुजनि, त पोइ डिग्री पाण कीअं मालूम कंदासीं। उते छा कबो आहे त जेको वेरिएबल जो पावर आहे उहो पाण में जोड़ कबो आहे, सम कबो आहे, पोइ डिग्री मालूम कबी आहे। जीअं हिते ॾिसो ही 2 ऐं 3, पर उन्हनि मां बि जेको हाईएस्ट हुजे, जीअं हिन जो 1 आहे, 1 ऐं 1 जोड़ कयूं त 2 थी वेंदो। हिते जेकॾहिं 2 ऐं 3 जोड़ कयूं त पाण 5 थी वेंदो, तो हाईएस्ट जेको थींदो उहो कंदासीं। सो 2 ऐं 3 5 ही पंहिंजी 5 डिग्री थी वई। सो हिते ही ॾिसो हिन में जीअं पाण खे ही 2 ऐं 5 जेकॾहिं कयूं त 7 थी वेंदो, ऐं 3 ऐं 6 कयूं त थी वेंदो 9। सो इन जे करे जेका डिग्री आहे उहा ईंदी 9 थी। कुछ इंपॉर्टेंट फार्मूला, तो सब को पहिरियों आहे a + b होल स्क्वायर + a - b होल स्क्वायर, सो ये बराबर आहे 2 × a स्क्वायर + b स्क्वायर। हाणे वैसे हिन जो प्रूफ त ईअं थींदो त हिन जो बि स्क्वायर छॾायो वञे ऐं हिन जो बि स्क्वायर छॾायो वञे ऐं उनखे पाण में जोड़ कई वञे। पर हाणे ही जेके शॉर्ट लेक्चर आहे सिर्फ़ु पॉइंट जे हवाले सां, त सिर्फ़ु मां जेको फार्मूला सम्झाईंदुमि, प्रूफ बि उहा हिन पाण न कंदासीं। सो ही याद रहे त ए बी फॉर्म में सिर्फ पाण खे समझणो आहे, पर ज़रूरी न आहे त ये फार्मूलो सिर्फ ए बी जे लाइ आहे। इन जी जगह ते कहिड़ा बि वेरिएबल्स इस्तेमाल थी सघनि, जीअं मां हिते एक्स वाई लिखिया आहिनि, सो ही ॾिसो a + b आहे, हिते मां लिखियो आहे x + y, ऐं हिते a - b आहे त मां लिखियो आहे x - y। तो जीअं हेॾे बि x ऐं y में ट्रांसफॉर्म थी चुको आहे, त हेॾे बि x ऐं y में थी वेंदो। त 2 × a स्क्वायर + b स्क्वायर हो त 2 × x स्क्वायर + y स्क्वायर थी वेंदो। अहिड़ी रीति y ऐं z बि थी सघे थो, x ऐं t बि थी सघे थो, s ऐं p बि थी सघे थो, कहिड़ा बि वेरिएबल जेको आहे p ऐं q बि यूज़ थींदो आहे, तो यूज़ थी सघनि था पिया। ए बी में सिर्फ़ु पाण खे सम्झणो आहे, ज़रूरी न आहे त सिर्फ़ु ए बी जे लाइ आहे। सो ॿियो फार्मूलो ॾिसो a + b होल स्क्वायर - a - b होल स्क्वायर = 4ab। ऐं हिते ॾिसो त हिन ॿिनि फार्मूले में थोरो कहिड़ो फ़र्क़ु आहे, विच में हिते प्लस आहे, हिते माइनस आहे। जेकॾहिं प्लस हूंदी त हेॾे 2 × a स्क्वायर + b स्क्वायर थी वेंदो, जेकॾहिं विच में माइनस हुई त हेॾे 4ab जे बराबरि थी वेंदो। इहो ई जेकॾहिं एक्स वाई फॉर्म में लिखूं त कुझु हिन तरह सां थींदो। अच्छा, उन खां पोइ आहे a + b + c होल स्क्वायर, सो इहो बराबरि हूंदो आहे a स्क्वायर + b स्क्वायर + c स्क्वायर + 2ab + 2bc + 2ca या ac बि लिखी सघूं था। सो इनखे बि जेकॾहिं एक्स ऐं वाई फॉर्म में लिखूं त उहो कुझु हिन तरह सां थींदो, यानी a जी जॻह ते x अची वेंदो, b जी जॻह ते y ऐं c जी जॻह ते z। अच्छा, उन खां पोइ ॿिया फार्मूला आहिनि a + b होल क्यूब, सो इहो बराबरि थींदो आहे a³ + b³ + 3ab × a + b। उन खां पोइ आहे a - b होल क्यूब, तो इहो बराबरि थींदो आहे a³ - b³ - 3ab × a - b। अच्छा, उन खां पोइ वरी a³ + b³, हाणे पहिरियां होल क्यूब हुयो, हिते वरी a ऐं b खे इंडिविजुअली अलॻि अलॻि सां जेको क्यूब आहे, a³ + b³ बराबरि थींदो आहे a + b × a स्क्वायर - ab + b स्क्वायर। ऐं वरी a³ - b³, उहो बराबरि थींदो आहे a - b a स्क्वायर + ab + b स्क्वायर। अच्छा, हाणे पाण थर्ड के बारे में पढ़ंदासीं। An expression is called third which has at least one term involving radical sign। अहिड़ो एक्सप्रेशन जो कम से कम हिकिड़ो टर्म में जेको रेडिकल साइन इन्वॉल्व हुजे त हुनखे पाण थर्ड चवंदासीं। पर उन टर्म में रेडिकल साइन हल न थिए, जीअं ही रेडिकल 2 आहे, रेडिकल 5 रेडिकल 16 या रेडिकल 4 न हुजे, तो ही ॾिसो, तो ही बि थर्ड आहे, ही बि थर्ड आहे, ही बि थर्ड आहे। सो कम से कम इनजे हिकिड़े जेको टर्म ते रेडिकल साइन यानी अंडर रूट आहे। अच्छा, उन खां पोइ ॾिसो त ही जेको रेडिकल
जहिड़े क़िस्म जो रूट हूंदो उहो उन सर्ट जो ऑर्डर छॾींदो। मसलन जी हाणे हिते क्यूब रूट आहे, हिते 3 आहे, सो इन सर्ट जो ऑर्डर थींदो 3। ऐं जेकॾहिं हिन जो फिफ्थ रूट आहे, हिते 5 आहे, तो इन जो ऑर्डर थींदो 5। यानी यादि रहे त हिते जेको बि नंबर हूंदो उहो हुनजो सर्ट जो ऑर्डर हूंदो। 6 हूंदो त 6th ऑर्डर, 7 हूंदो त 7th ऑर्डर, अहिड़े रीति। अच्छा, जेकॾहिं कंहिं सर्ट में हिकिड़ो टर्म हूंदो, सिंगल टर्म जीअं हिते आहे, तो हुनखे मोनोमियल सर्ट चवंदासीं। ऐं जेकॾहिं इहे मोनोमियल सर्ट पाण में सम थियल हूंदा या डिफरेंस थियल हूंदा, त हुनखे पाण वरी बाइनोमियल सर्ट चवंदासीं, जीअं हिते लिखियल आहिनि रेडिकल 2 प्लस रेडिकल 5। अच्छा, जेकॾहिं पाण खे कॉन्जुगेट सर्ट छा चवंदा आहिनि, जेकॾहिं ही पाण खे सर्ट मिलियल आहे रेडिकल 5 प्लस रेडिकल 2, ऐं सेम ही पाण खे सर्ट मिलियल हुजे, सिर्फ़ु विच वारी निशानी मुख़्तलिफ़ हुजे, जीअं हिते प्लस आहे, ही माइनस आहे, तो ही पाण में हिक ॿिए जा कॉन्जुगेट आहिनि, हिनखे चइबो आहे कॉन्जुगेट सर्ट। आख़िर में पाण डिस्कस कंदासीं। सभ खां पहिरियों आहे a surd which contains sum of two monomial surd is called। तो रिसेंटली पाण पढ़ियोसीं, जेकॾहिं ॿ मोनोमियल सर्ट पाण में सम थियल हुजनि या सब्ट्रैक्ट थियल हुजनि, हुनखे पाण बाइनोमियल सर्ट चवंदा आहियूं। अच्छा, उन खां पोइ चए थो 3x + 2y - 3 इज़ एन algebraic, कहिड़ो छा आहे algebraic एक्सप्रेशन, इक्वेशन, इनइक्वेशन। सो ही पाण पढ़ी आयासीं, जेकॾहिं ही वेरिएबल्स ऐं कांस्टेंट पाण में जोड़, पिल, कट, ज़रब जे ज़रिए पाण में गॾियल हुजनि, त हुनखे पाण एक्सप्रेशन चवंदा आहियूं। सो ही पंहिंजो algebraic एक्सप्रेशन आहे। अच्छा, चए थो डिग्री ऑफ 3x² × y + 5y ^ 4 - 10। तो डिग्री पाण पढ़ियोसीं, जेको हाईएस्ट पावर हूंदो आहे उहा थींदी आहे। हाणे हिते जेकॾहिं ॿिन्हिनि जी जोड़ कयूं पाण, त हिन जो पावर 1 आहे, हिन जो 2 थींदो 3, पर y जो ऑलरेडी 4 आहे, तो डिग्री पंहिंजी थी वेंदी 4। हाईएस्ट पावर जेको हूंदो आहे उहा हूंदी आहे डिग्री। अच्छा, तो रेडिकल 7 इज़ एग्जांपल ऑफ बेज सर्ट। तो पाण पढ़ी आयासीं, जंहिं सर्ट में हिकिड़ो टर्म वरी मोनोमियल हूंदो आहे, हिन में सिर्फ़ु हिकिड़ो ई टर्म आहे 7, तो ही आहे मोनोमियल सर्ट। अच्छा, उन खां पोइ आहे 1/x - y - 1/x + y = यानी सिंपल ॿ एक्सप्रेशन मिलियल आहिनि, ॿिन्हिनि जी कट करण लाइ चए थो। सो आम तौर ते जीअं पाण फ्रैक्शन जी जोड़ कट कंदा आहियूं, सो उहा ई थींदी। एलसीएम मालूम कंदासीं, भई हिते छो नंबर न आहिनि, सो उहा एलसीएम करण जो तरीक़ो न आहे, हिते सिंपली पाण ॿिन्हिनि खे ज़रब कंदासीं। जेकॾहिं हिन सूरत में ॿ टर्म्स हुजनि, जीअं हिते हाणे x - y ऐं x + y, यानी ॿई टर्म पहिरियों ऐं ॿियो साॻिया, विच में प्लस ऐं माइनस जो फ़र्क़ु आहे। सो अहिड़ी सूरत में ॿिन्हिनि खे मल्टीप्लाई कंदासीं, पाण थी वेंदो x² - y²। तो उहो टिनिनि में आहे, यानी इहो टिनिनि में ऑप्शन सही आहे। बाक़ी असांखे ॾिसणो आहे त मथियों जवाबु जेको पंहिंजो सही आहे, मां हिते हल कंदो हलां। सो एलसीएम त सिंपली ॿिन्हिनि खे ज़रब कंदासीं, या अची वेंदी पंहिंजी x² - y²। उन खां पोइ हीउ वारो टर्म मथे साम्हूं ज़रब कबो, ऐं हीउ वारो टर्म जीअं बाय बीसीएम यानी बाय क्रॉस मल्टीप्लाई कंदा आहियूं, आम्हूं साम्हूं ज़रब कंदासीं। सो हीउ मथे ज़रब कंदो 1 × x थी वेंदो x प्लस 1 × y थी वेंदो y। अच्छा, वरी हेॾे जेकॾहिं मल्टीप्लाई में यादि रहे त ॿाहिरों माइनस निशानी पे आहे, इहा रखंदासीं। ही 1 × x थी वेंदो x माइनस ही वारी, ऐं 1 × y थी वेंदो y। अच्छा, हाणे जेकॾहिं अंदरि ज़रब कयूं, सो ये x + y साॻियो, ही माइनस वारी निशानी अंदरि ज़रब थींदी, सो प्लस × माइनस माइनस, ऐं माइनस × माइनस प्लस अपान में साॻियो ही x² - y²। सो हाणे जेकॾहिं ॾिसूं त x सां कटिजी वेंदी, y प्लस जी हिकिड़ी हे प्लस जी थी वेंदी 2y अपान में x² - y²। तो हाणे पाण ऑप्शन ॾिसूं त कहिड़े में 2y आहे। सो हिते ॾिसूं त मथे 2x आहे, ही 2y आहे, -2x आहे, यानी सही जवाबु आहे ही पंहिंजो 2y अपान में x² - y²। अच्छा, उन खां पोइ चए थो कॉन्जुगेट ऑफ 2 - √3। कॉन्जुगेट मां अॻ में पाण पढ़िया आहियूं पहिरें चैप्टर में, ऐं हिते बि मां डिस्कस कई। साॻियो टर्म हूंदो आहे, सिर्फ़ु विच वारी निशानी मुख़्तलिफ़ हूंदी आहे, यानी साॻियो 2 ऐं √3 हूंदो, विच में जेकॾहिं माइनस आहे त होॾे प्लस हूंदी, हिते प्लस हुजे त होॾे माइनस। त उहो कहिड़ो आहे, ही साम्हूं पियो आहे पंहिंजे, तो विच में प्लस जी निशानी आहे, हिते जीअं माइनस जी निशानी हुई। अच्छा, उन खां पोइ फार्मूला पाण पढ़ी आयासीं, उन्हनि में हिकिड़ो फार्मूलो पुछे थो, a³ - b³ - 3ab = a - b = 8। पाण ॿ फार्मूला पढ़ियासीं, हिकिड़ो a + b3 ऐं हिकिड़ो a - b3। ॿई साॻिया हुआ, सिर्फ़ु जेकॾहिं होॾे माइनस आहे त हेॾे सभिनि टर्मनि में माइनस हुई, ऐं हिक पासे जेकॾहिं प्लस आहे त ॿिए पासे सभिनि टर्मनि में प्लस हुई। हिते जेकॾहिं सभिनि टर्मनि में प्लस आहे त पाण ॾिसंदासीं a + b3 आहे, सॉरी माइनस में a - b3, सही वारो आहे, सही जवाबु आहे पंहिंजो। पुछे थो if a + b = 5 and a - b = 3, then value of ab is 4, 5, 3 and 6। तो हिते पाण हिकिड़ो फार्मूलो पढ़ियोसीं, a + b होल स्क्वायर माइनस a - b होल स्क्वायर = 4ab।
तो हिन फार्मूले में ये वैल्यू रखंदा पाण जवाब अची वेंदो। a प्लस b जो वैल्यू ॾिसो गुणो मिलियल आहे पाण खे 5, तो हिते रखी 5 जो स्क्वायर कंदासीं, माइनस a माइनस b जो आहे 3, सो हिन जो स्क्वायर कंदासीं इज इक्वल टू 4ab। पाण खे सिर्फ़ु ab जो वैल्यू खपे, सो हितां मालूम थी वेंदो। तो ये ॾिसो 5 जो स्क्वायर थी वेंदो 25 माइनस 3 जो स्क्वायर थी वेंदो 9 इज इक्वल टू 4ab। सो 25 मां जेकॾहिं 9 वञनि त घणो बचंदो 16 ऐं हेॾे आहे 4ab। पाण खे सिर्फ़ु ab जो वैल्यू खपे, सो चइनि जो कोड़ो 16 ते 4 दफ़ा, यानी ॾिसूं त ऑप्शन में 4 आहे, तो बिल्कुलु ए जवाब आहे, तो 4 जवाब। अच्छा, उन खां पोइ ॿ कॉन्जुगेट मल्टीप्लाई मिलियल आहिनि, पाण खे हिन जो जवाब पुछे थो, यानी 5 प्लस रेडिकल 15 इंटू 5 माइनस रेडिकल 15। जेकॾहिं ॿ कॉन्जुगेट पाण में मल्टीप्लाई में हुजनि तो उनखे हल करण जो तमामु आसान तरीक़ो आहे, पहिरें जो स्क्वायर कयो, विच में माइनस ॾियो ऐं ॿिए जो स्क्वायर कयो, पाण जो जवाब मिली वेंदो। यानी पहिरें जो स्क्वायर थींदो 5 जो स्क्वायर माइनस ॿिए जो स्क्वायर रेडिकल 15 जो स्क्वायर, तो 5 जो स्क्वायर थी वेंदो 25 माइनस हिन जो स्क्वायर सां अंडर रूट कट थी वेंदो, थींदो 15। तो जेकॾहिं 25 में 15 वञनि त बाक़ी बचो 10, तो 10 ऑप्शन आहे ए। अच्छा, वरी ॾिसो साॻियो पाण खां फार्मूले मां जेको आंसर पुछियो वियो आहे a स्क्वायर प्लस b स्क्वायर प्लस c स्क्वायर प्लस 2ab प्लस 2bc प्लस 2ca इक्वल आहे। तो हिते यादि रहे पाण फार्मूलो पढ़ियोसीं a प्लस b प्लस c होल स्क्वायर, ऐं टई टर्म a b c टई प्लस में हुया, तो उहे ॾिसां कहिड़े में आहे। हिते ॾिसूं त a पहिरें में ई a प्लस b प्लस c होल स्क्वायर पियो आहे, हिन में हिकिड़ी माइनस आहे, हिन में 2 माइनस आहिनि, तो सही पाण जवाब आहे ए।